जाती रहनी धीरे धीरे हम आँखी देखनी हम आँखी देखनी सुंदर शरीरिया अगिया में जा रे लहोरा हम आँखी देखनी गढ़निया रामा कोमनो रे खेलावा नाके अटपट गढ़निया रामा मोर समरिया रे पवनो के लौना लहरादा जारी हो जाना मुहावा पर अगिया मुहावा पर अगिया हम आँखी देखनी सुंदर शरीरिया अगिया में जा रे लहोरा सुंदर शरीरिया धर्म ईमान अपन रखी सही धर्म ईमान
कमाई चोरी घूसखोरी चोरी घूसखोरी चोरी चोरी घूसखोरी चोरी घूसखोरी पाए मन के कबाई पानी में दहाई कुछ पैदा ले जाई पैदा ले जाई पानी में दहाई कुछ पैदा ले जाई पैदा ले जाई सगरो जोगावल रे धनवा सगरो जोगावल धनवा एही जा रही सगरो जोगावल धनवा एही जा रही चोरी जे करे खाती करब रे धान है चोरी जे करे खाती करब चोरवे कही चोरी जे करे खाती करब चोरवे कही हम आँखी देखनी और घर करिए 27 तारीख के स्वर्गीय रामचंद्र बाबू के दाह संस्कार शमशान घाट में होत रहे। जितना लोग घाट पर है का कहत रहे हित मीत जे जे रहे एक मुहे सभे कहे सभे कहे हित मीत जे जे रहे एक मुहे सभे बेटा के तरले बेटा के तरले बाबूजी के नारा तनवा तारेला हो हम आँखी देखनी सुंदर शरीरिया अगिया में जारेला हो सुंदर शरीरिया हम आँखी देखनी संतो नगरिया से
और गौर करी स्वर्गीय रामचंद्र बाबू जावना बेटा खातिर कुल परिवार खातिर जिंदगी भर उधावत कैनी, अब मर गईला के बाद उहे बेटा सब कईनी जेकरा लागी उहे मुहा में दिहलन आगी। सब कईनी जेकरा लागी उहे मुहा में सब कईनी जेकरा लागी उहे मुहा में दिहलन आगी। सब कईनी जेकरा लागी उहे मुहा में यह सोच के बतिया जय हो, यह सोच के बतिया